सियावर राम चंद्र की जय। बोलिए रामचंद्र की जय हो। शांति सनातन शांति देवैया, ब्रह्मा विष्णु शिव शेष, वेद जनैया घट घट वासी, सब देव का देव हे। माया मानव पाप हरैया, करुणा दया निधान हे। श्री रघुकुल नायक रामचंद्र, मोर बारंबार प्रणाम। श्री रघुकुल नायक कहत हो सिरतोन, घट घट मा तोर वास हे। तोरे सिवा हे जगदीश्वर, अउ ककरो का आस हे। भक्ति देवैया भक्ति देवव, अब दोष हरो भगवान हे। श्री रघुकुल नायक रामचंद्र ला, मोर बारंबार प्रणाम हे। अतुलित बल के पर्वत जइसे, शरीर सुमेरु समान हे। राक्षस कुल के नाश करइया, अग्नि रूप महान। ज्ञानवान सब गुण निधान, कपि वानर बड़का नाम हे। श्री रामचंद्र प्रिय पवन पुत्र राम, मोर बारंबार प्रणाम हे, मोर बारंबार प्रणाम। जटा मुकुट सूर सरिता, त्रिलोचन नौनील विशाल, नीलकंठ लवलीन निधि, सोहि बाल विधि भाल। बोले राजा रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। बोलिए अपने अपने माता पिता सतगुरुदेव की जय। बोलिए पावन धाम जुनवानी और यहाँ के सभी देवी देवताओं की जय। बोलिए सत्य सनातन धर्म की जय। कइसे अतिक जल्दी कवरेज क्षेत्र ले बाहर हो गे? चलो, चलो, आप सब ले निवेदन, ले भैया, सब मन से। तो चलो एक साथ, ठीक? मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। मानस गंगा में अवगाहन करे बर बइठे सकलाए जम्मो झन देवी शक्ति स्वरूपा मोर माता बहिनी मन ला, देव समान बुद्धिमान क्रांति करइया, देश के अपन भार ला कांधा में लेवइया, इहाँ के नौजवान संगवारी मन ला, धीर धरइया, अपन जीवन के अनुभव ला बतइया, इहाँ के बुजुर्ग सियान मन ला, हाँसत, मटकत, खेलत, कूदत, एती, ओती, चोरो, बोरो बइठे मोर नान्हे नान्हे मयारू भाई बहिनी। याज्ञवल्क्य भरद्वाज महादेव गिरजा के अवतार, ये विशाल ज्ञान के मंच ला रचने वाला, इहाँ के आयोजक समिति के समस्त भैया मन ला, ग्राम विकास समिति के सबो झन पदाधिकारी मन ला, अवइया, जवइया, गवइया, बजइया, खइया, सुनइया, अउ अपन अपन ठउर में बइठ के जइसन जइसन करइया, ये जम्मो झन बर प्रशंसा के फूल बधइया मोर पूजनीय गुरुदेव जी श्रद्धेय साहू जी ला। हिंदुस्तान के हृदय स्थल में 29 ठन जिला ल अपन बाहों में समेटे प्यारा प्रांत छत्तीसगढ़, अउ ये छत्तीसगढ़ के धर्म धाम नगरी पावन ग्राम जुनवानी, माँ विंध्यवासिनी के कोरा म बसे पावन धाम। इहाँ के जम्मो देवी देवता ला, जम्मो जीवधारी मन ला, अपन खून पसीना मेहनत के दान देवइया जम्मो झन दानी भाई बहिनी मन ला, कौशल्या भंडार के भंडारी मन ला, हमर माइक वाले भतीजा ला, आप सबके श्री चरण में हमर दाई के दुलार मानस एवं रामधुनी मंडली, ग्राम कन्हारपुरी, विकास खंड गुरूर, जिला बालोद, छत्तीसगढ़, ये गंवार बंटी यादव के डहर ले कोटि कोटि चरण वंदन हे। जरा सहृदय स्वीकार करिहौ, स्वीकार करिहौ। भौतिकता के चकाचौंध में, यहा भीषण कोरोना काल में कोनो मनखे मन ला काकरो मन बर नी उसरत दाई ददा हो। तेला हमन सरी मंझनिया 11 बजे उतारे के कोशिश करत हन कहिके। उसरतिस न प्यारे त जगह मन पोंडा नी परतिस, अभी दिखत हे मन। चंदवा नी जातिस, अभी जगह कट, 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 कट करतिस, काबर? जेकर मन हा कथा सुने बर चंगा नइ हे प्यारे, तेला तारे बर दुनिया में गंगा नइ हे। हमर गुरुजी किहिस, एक घड़ी आधो घड़ी, पुनि आधो के आध, तुलसी चर्चा राम के, कटे कोट अपराध। घड़ी भर कर प्यारे, 6 मिनट कर, 6 नहीं हो सके 3 कर, 3 नहीं हो सके तो 1.5 मिनट कर, 1.5 नहीं हो सके 0.75 मिनट कर, लेकिन कर। और अब सबो झन अपन जीवन के बहुमूल्य समय प्रदान करत हो। अउ हमर शरीर मिले घलो एकरे बर, हमर जीवन धन होही कब? तो राम भजन के कारण केवल मनुज शरीर। प्यारे, एक तो भजन करना और दूसरा कारण परोपकार करना। पर हित सरस धर्म नहीं भाई, पर पीरा सम नहीं अधमाई। ते काकरो दुख पीरा ले देख के तोर शरीर ओकर बर आकर्षित नहीं होइस, ओकर पीरा में शामिल नहीं हो सके, दुख में शामिल नहीं हो सके, सुख में शामिल नहीं हो सके, तो ये शरीर के कोनो औचित्य नहीं है। अब आप जम्मो झन राम कथा में अपन शरीर ला लगाए हो, तन मन बुद्धि ला, एकर बर हृदय से धन्यवाद, सादर चरण आवा। जेन प्रसंग में मोला गोठियाए बर आदेश मिले भैया दीदी हो, वो है रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड। और ये बालकांड अगर एकदम साधारण भाव से देखबो ना दीदी भैया हो, तब बालकांड में भगवान राम ला राजा दशरथ के मूलतः रूप से लइका के रूप में पाना। अउ यहाँ जतका झन बैठे तेनो मन ह राम ला पाना चाहथन। ये देखो झन हाथ उठा कहि देव, मैं नहीं टारना, हमला राम नहीं रावण लागही। सबो झन राम ला पाए बर बैठन, कैसे बाबा? बैठे ना, त राम ला पाए बर का उदिम करे बर लागथे, एला पहिली जाने लागही भाई। अउ राम मिलथे कब? राम अइसना सहजता से नहीं मिले प्यारे। ये जन हमर भाव है, तेन राम चरण में स्नेह करबो, राम में प्रेम करबो, तब राम मिलही। बिना बिलाए कुकुर बिलाई नहीं आए मोर महतारी, भगवान राम थोड़ी ना आ जाही। राम काकर घर आही, त राजा दशरथ घर आइस, कौशल्या माता घर आइस, जेन मन ह जनम जनम ले जतन कराही। पिछले जनम में बहुत पुण्य करे रहिन, तब करिन, तब कहीं जाकर के राम मिलिस हे। कतका उमर में? एक बार भूपति मन माही, भय ग्लानि मोरे सुत नाही। गुरु गृह गयहु तुरंत महिपाला, चरण लाग कर विनय विशाला। बाल के का तात्पर्य है? अगर एकदम साधारण देखबे ना भई दीदी हो, तब बाल मतलब केस, अउ केस मतलब चुंदी। राजा दशरथ के चुंदी पाके पारी आइस, तब ओकर मन में ग्लानि पैदा होइस। मोर घर में एको झन लोग लइका नइ हे कहिके। कतका उमर में? 14 पर में। अउ हमर मन के 1 ले 2 साल बिहाव होन, धन डोकरी लइका, कइसे नाती नतरा नइ आत वो बहू। लकर धकर के घानी आधा तेल आधा पानी। हैं? पतरा राम आही जी। राजा दशरथ पुत्र बर कामना करिस, कब? बुढ़त काल में चौथापन के पारी में राम ला लाए बर इच्छा करिस जावे। और बाल अर्थात गेंद, गेंद अर्थात बॉल, बॉल अर्थात फेर बाल। आप मन सोचत होंगे मैं लइका मन के खेले गेंद के का तात्पर्य है कहिके। त हनुमंत लाल जी महाराज और भगवान राम के सबसे पहली मुलाकात बोले कैसे? भगवान राम के पहली अवतरण होए, भगवान हनुमान जी पहली आ गए, बाद में राम आइस त बड़ जिद करे शंकर जी, "चल ना देखे बर जाबो।" कोन ला? राम ला देखे बर जाबो। अरे नी जाए, ओती बर अयोध्या में जाबे, उघरा मुघरा नंबर के कपड़ा लत्ता नहीं है, घर के निकाल देता। नहीं, नहीं, जाबो। तब भगवान शंकर रूप ला बदलिस अउ बन के मदारी अउ हनुमंत लाल जी बेंदरा के बेंदरा निकल कैसे? खेल वाला है तुहर गाँव। हनुमंत जी पहली राम कर फेंके गेंद ला, राम हनुमान जी करा, दोनों झन गेंद के माध्यम से मुलाकात। भगवान राम रोवय, हमला राम हनुमान चाही, बेंदरा चाही। सबसे पहली भक्त भगवान के मुलाकात। बोल हनुमंत लाल महाराज की जय। बाल अर्थात बालक, बालक अर्थात बच्चा, बच्चा अर्थात लइका, लइका अर्थात फेर बालक। राजा दशरथ ह राम ला कैसे पाए भैया? त लइका के रूप में पाए। अउ हमू मन राम ला पाना चाहथन, त हमू मन ला लइका बने लागही। अब मैं ऐसे नहीं कहा सब बड़े बड़े बाढ़ गए ते मन लइका बन जाओगे। ये जेन बुद्धि हे ते लइका बना। काबर? ए करके पड़ोसी, अउ ए करके पड़ोसी, चुंदिया चुंदिया में झगड़ा होवत हे। इकर घर के लइका उकर घर दबा खाही, अउ इकर घर के लइका इकर घर दबा खाही। भले सियान मन चेहरा मत देखे ना दाई। काबर? लइका के मन कैसे हे? निर्मल हे, का कपट नहीं हे। अउ भगवान स्वयं कथे, "छल छिद्र मोहि कपट न भावा, निर्मल जन सो मोहि पावा।" तो जे दिन भगवान ला पाना हे त निर्मल मन बनाबो। अउ पिता बने के अगर सोचथो, महतारी बने के सोचथो त बने बात हे। पिता बने त राजा दशरथ जैसे पिता बन, भगवान राम ला पा सकत। पिता बने त राजा जनक जैसे पिता बन, माता जानकी ला पा सकत। हमरो मन घर पिता हे, भैया मन घर घलो पिता हे, दाई मन घर घलो पिता हे। लेकिन हमर मन घर के पिता मन खाली पिता नहीं हे, पूरा खाता पिता हे। हवन जेन प्रसंग मिले हे प्यारे, वो हे जटा मुकुट सुर सरित सिर रामा, सिर लोचन नव नील विशाला, नीलकंठ लव लील निधि रामा, सोहि बाल विधु भाल। चार घाट में चर्चा होए, अउ ज्ञान घाट के कथा हे, जेन कथा ला अनवरत अलग-अलग वक्ता मन हा ये कथा ला कहाथे अउ भगवान शिव जी के कथा बताथे। अवन ये प्रसंग के नाम ले जाथे प्यारे भगवान शंकर अउ माता पार्वती के संवाद। एमे चर्चा करबो, जहाँ भगवान के मुड़ी में जटा हे, मुड़ी में एक ठन अउ आँखी हे, नीलकंठ लवलेंज, बढ़िया सुंदर अर्ध चंद्रमा लगे हे भगवान शंकर के मुड़ी में, भगवान शंकर समाधि लगाए बइठे हे प्यारे। इही करके प्रसंग ला आप सबके बीच में कहना हे, बोले कइसे? जे बालक कहे तोतरी बाता, सुनत श्रवण मन पितु अउर माता। अपन अपन दाई ददा बर अपन अपन लोग लइका हा लेंदा रहय, कोंदा रहय, अलवा रहय, जलवा रहय, करिया रहय, करिया रहय, अपन अपन दाई ददा ला अपन अपन लोग लइका बने लागथे महतारी हो, लागथे नहीं दाई? दूसरा के लइका कतको सुंदर दिखत रहय, अपन लइका चिटिया दिखत हे, "अई हमर लइका बने दिखत दाई।" विश्वास नहीं हे, काकरो लइका बने गोरा रहय तेला कोंटा म बइठा, अउ काकरो लइका मोर असन करिया बानी के केरवस टाइप के तरीका ले कोंटा म बइठा। अउ वो करिया के दाई पूछ, "काकर लइका बने दिखथे दाई?" "अई हमर लइका बने दिखथे बाबू।" अउ दाई मन अपन अपन घर के ना, लइका हा टीवी टाबक रेंगही अउ तोतरी भाषा म बखानथे, त काकरो दाई ददा नी कहय, "मोर लइका गाड़ी दे," कथे कका, नी कहय, बल्कि दीदी मन तउ कहत, "ए या गुड्डू पापा, काय गुड्डू मम्मी, देख ना हमर लइका कइसे जोरदार गोठियावत हे या।" अब मया के मारे भारी कहत रथे, "मोर सोनू, मोर चिंटू, मोर पिंटू, मुरई भाजी, दाल भाजी, चना भाजी, फूल गोभी।" मया म कुछ भी कहि देथे, माँ मतलब है और या मतलब नहीं है। अइसने एक कन्हारपुरिया के झिन कोनो कर चिपक जही महतारी बाप हो, अपन छोटके लइका समझ के सादर क्षमा करना। चलन ये प्रसंग के यात्रा करबो। एकर पहिली आप सब ले निवेदन करूं, जोरदार ताली बजा के भगवान के जयकारा लगाबो, दोनों हाथ ला उठा के एक आवाज ला कन्हारपुरी तक पहुंचाबो, ठीक भैया? चलन ठीक, बोल राजा रामचंद्र की। वाह, तो जय ल अइसे बोला तो जनमन कन्हारपुरी ला पूता तियार रह जाए। कन्हारपुरी तक जाना चाहिए, बगल वाले नहीं सुनात आवाज। बोल हनुमंत लाल महाराज की। पंडाल ले ऊपर निकले हैं अभी, अभी गांव से ऊपर निकलना, ठीक है? बोलिए गांव के सभी देवी देवताओं की। क्या बात है, अब सीधा धमतरी है नहीं? बोलिए विंध्यवासिनी मैया की। तुमन तो देमार में अटक गे, कइसे लागथे? अरे धमतरी पहुंचना है भाई, तब कन्हारपुरी पहुंची, इसमें नहीं पहुंचे, ठीक है? जोरदार, थोड़ा जोर लगाओ ना, अभी खा खा होती है। बोल अंगारमोती मैया की। धन्यवाद। अब सीधा गुरूर, 17 किलोमीटर। बोलिए काल भैरव बाबा की। 1 किलोमीटर अउ बांचे कका हमर गांव कन्हारपुरी। बोलिए अपने अपने मातृभूमि की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन गुरुदेव की, अपन अपन घर वाला। त कही दुख नहीं बनी हो। देवारी मनाथन कका तुमन हा? देवारी के दिन सोहई बांधथे नहीं बरदिहा। हम एकर सेती बोलथन कि हम खुद बरदिहा। अउ बरदिहा आदमी बिगड़ के हमर गाय कोनो हरा वाला घास खाबो कथे ना, हम हरा कलर के चश्मा पहिने हन गाय ला। पैरा ल घास समझ के। राउत के बोली बंदूक के। देवारी मनाथन नहीं दाई, देवारी के दिन गाय खिचड़ी खवाथे कि नहीं खवाए? पूजा करथो नहीं करो? तुंहर गाय हरही रहय, चाहे तुंहर गाय कहीं रहय, ते देवारी के दिन पूजा करबे, गाय के करबे, गदही के नहीं करबे। अइसने अपन अपन पत्नी बर अपन अपन पति हा लेड़गा रहय, कोंदा रहय, अलवा रहय, जलवा रहय, करिया रहय, अपन अपन पत्नी बर अपन अपन पति हा देवता होथे। मैं नहीं कहात, मैं बना के, रामायण कहात हे। एक ही रत एक पत नेमा, काय वचन मन पति पद। अच्छा, ये सवाल खड़े होत हमर मन के मन में, दाई मन कहात हे कि पति कतेल मानबे? सच्चा पति कोन आय? जे पत्नी के पद ल राखे, परिवार के भलन पोषण करे, परिवार के सुख चैन अमन बर काम करथे, सच्चा पति हे। अब एको झन हा ओकर खमरिया तीर में, रोड में, रोड के बगल में परे हे, घोन्ने हे, कुकुर ओकर मुंह चाटत हे। ओ कहात, "हमर घर के टूरा के दाई मुंह पोछत हे।" पइसा ला थोड़ी पति कहे दादा। वइसे भी इहाँ जतका झन महतारी बइठे, तिकर मन के दू दू झन पति हे दाई। नहीं, हमर मन के एक झन हे। तुम्हर मन के दू झन पति नहीं दाई, हवे कि नहीं हे? हवे ना? या। हवे ना? एक पति हमारे मोर महतारी जब तुम्हारा सात भांवर की जात, आठ भांवर की जात। सात ना, परफेक्ट हे। का पता आजकल तो टीका के बेर पुटुर पुटुर गोठियाई में हे सब। ओकर कोई गारंटी नहीं है। काबर? जींस पहनो चाहे पैंट, अत्तर लगाओ चाहे सेंट, कोई नहीं है जिंदगी में परमानेंट। कते दिन झगड़ा होबे, दू चार तमाचा मारही काकी, लड़ाई झगड़ा होबे, सट तलाक होही। बिहाव ह संघरा होथे, जाना संघरा नहीं होथे का? ते चल देबे धन वो चल दी, धन हमन चल देबो, कोई गारंटी है? लेकिन जेकर बारे में गोठियाथे तेकर गारंटी का? बगल वाला हाथ जोड़ के, हे स्वामी, हे प्राणनाथ, त अपन पति कबे नहीं का, हमर चना कीरा झन खाए भगवान, पांच ठन नरियर चढ़ाहूं मोर दादा या। जमीन के पति, आकाश के पति, समियाना के पति, लाइट के पति, माइक के पति, इंकर पति, तुंहर पति, हमर पति, अर्थात चराचर जगत पति। अब होगे ना दाई दू पति, त कइसे नहीं कहा था? त चलो एक बार जोरदार वो जगत पति के जयकारा और गजानन जी की वंदना। बोलिए राघवेंद्र सरकार की जय हो। विघ्न हरण मंगल करना, गणनायक गणराज, हाथ जोड़ विनती करो, सफल करो मम काज। बोल गजानन स्वामी की जय हो। जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसवा मा दयानंद, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसवा मा दयानंद, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानन जी, बरसवा मा दयानंद, ये हो गौरी के लाला गजानन जी, भर सभा मा तैं आ जाबे ना, भर सभा मा तैं आ जाबे जी, पहिली मैं तोला बलावत हंव गा। भर सभा मा तैं आ जाबे जी, पहिली मैं तोला बलावत हंव गा। भर सभा मा तैं आ जाबे जी, भर सभा मा तैं आ जाबे जी। ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानन जी, भर सभा मा तैं आ जाबे। ये हो गौरी के लाला गजानन जी, भर सभा मा तैं आ जाबे ना। लड्डुअन के भोग लगे, लड्डुअन के भोग लगे, शंकर सेवा ये हो गौरी के। जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानन जी। भर सभा मा तैं आ जाबे, ये हो गौरी के लाला गजानन जी। भर सभा मा तैं आ जाबे ना। तोर हाथी सही सूंड़, तोर पेट बड़ भारी। जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानन जी। ये हो गौरी के लाला गजानन जी। भर सभा मा तैं आजा, भर सभा मा तैं आजा। पहिली मैं तोला बलावत हंव, भर सभा मा तैं आजा बेटी। पहिली मैं तोला बलावत हंव, पहिली मैं तोला बलावत हंव जी, पहिली मैं तोला बलावत हंव जी। ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानन जी। भर सभा मा तैं आजा, ये हो गौरी के लाला गजानन जी। भर सभा मा तैं आजा, ये हो गौरी के लाला गजानन जी। भर सभा मा तैं आजा, ये हो गौरी के लाला गजानन जी। भर सभा मा तैं आजा, ये हो गौरी के लाला गजानन जी। भर सभा मा तैं आजा। बोल गजानन स्वामी की जय हो। जटा मुकुट सुर सर सोहरा, त्रिलोचन कमल सिया के राम, राजा राम, सीताराम, राधे श्याम, जय जय राम। आप जम्मो झन मन सोचत हो, दाई ददा हो, एकर नाम हे बंटी, त बने बजाही घंटी, नवा नवा बात ला बताही कहिके। फेर कुछ नहीं हे भैया, सुक्खा तरिया म धपोड़वा कोकड़ा, एक कट्ठा धान त 21 कट्ठा। ना तो मोर कर अकल हे, ना तो सकल हे, ना राग हे, ना अनुराग हे। मैं तो तुहर पहिरे गोड़ के सांटी हंव वो, तुहर लइका मन के खेले गुल्ली भौंरा बांटी हंव वो। मैं तो राम कथा गुड़ला खवइया नानकुन चांटी हंव जी। मैं तो बालोद जिला गुरूर तीर कन्हारपुरी के करिया माटी हंव जी, कन्हारपुरी के करिया माटी। आवन दाई ददा हो। ये प्रसंग ला कहे के पहिली एक हाथ जोड़ के निवेदन कर देंव, मैं सिर्फ कहे भर बर नइ आहंव कका, न सुने भर बर। हम सबो झन ला कहना हे घलो अउ सुनना हे घलो। भगवान शंकर जब कुंभज ऋषि के आश्रम में गिस त गोसाई जी लिखना पड़े का, कहत सुनत रघुपति गुण गाथा, कुछ दिन तहाँ रहे गिरिनाथा। भगवान शंकर सुनिस घलो अउ किहिस घलो, तब मैं कहिहंव तेला आप मन सुनिहव, अउ आप मन कहिहव तेला मैं सुनिहंव। तब मैं कहूं ना भैया दीदी हो, ते समझ आए चाहे झन आए, आप मन मुड़ी अइसे अइसे हला दो, मैं समझ जाहूं, मैं मन समझ के ठीक है। ठीक है, आवन। जेन प्रसंग में चर्चा करत हन, वो हे भगवान शंकर अउ माता पार्वती के संवाद। अउ छत्तीसगढ़ी में सोचबे नहीं भैया दीदी हो, तब मियाँ बीबी गोठ, पति पत्नी के चर्चा ताय, हे नी दाई? तब वो माता जगत जननी भगवान शंकर, तेकर पत्नी हे, तेकर सेती भगवान शंकर ला कथा पूछे, ए कका, तुहरो मन घर काकी, तुहरो मन घर दाई छे, तुहरो मन घर दीदी, तुहरो मन घर बहिनी हे, अउ यहू मन दाई छे बहिनी हे, तुहर घर के मन एक आध दिन पूछे हे गा, कथा बता, पूछथे, पूछथे दाई, तुमन पूछे हव एक आध दिन अपन अपन घर के लो, पूछे हव एक आध दिन, ए या गुड्डू पापा, काय गुड्डी के मम्मी, एक आध दिन मोला कथा बता, बताथे, कथो, नी काहय, हमरो मन घर दाई, हमरो मन घर दीदी, हमरो मन घर महतारी, हमर मन घर के मन नी काहय। ए मन का कथे, हमर मन घर के मन, ए आ गुड्डू पापा, एसो हमर खेत में धान होय चाहे झन होय दाई, हमर बर हाफ करधन ले देबे ना कथे या। काबर दाई मन योजना प्रभारी हे, माड़ी अति ढुले रोपा लगात रही भीतरी में नींग के, अउ रोपा लगात लगात सोचथे, एसो कोनो डबल फसल बने होही नी बहिनी, चुप चुप ले खेत बर गुलू बन लेते हो। विषय में टिकथे हमर जीवन ह। लेकिन माता पार्वती अपन बर नहीं, काबर पूछिस? तो जैसे कथा बता भगवान, जेन कथा से सकल लोक के हित हो जाए, ऐसे पूछत हे दाई। तो भगवान एक दिन बैठे हे, अब बोले कैसे बैठे हे? जटा मुकुट सुर सरित रामा, जटा मुकुट सुर सरित रामा, त्रिलोचन नवनील विशाला, त्रिलोचन नवनील विशाला, नीलकंठ लवली निधि रामा, नीलकंठ लवली निधि रामा, सोई वाला रिधु भाल हो राम, सोई वाला रिधु भाल। एक दिन भगवान शंकर का रहय, महतारी बाप होथे ना, बढ़िया समाधि लगाए बइठे रहय। अउ लगाए रहय, त दुनिया म जतका देवी देवता हे दाई ददा हो, तेन मन हा देख लेबे कर, भगवान राम के फोटो माढ़े, माढ़े ना फोटो, ओकर मुड़ी म का हे? मस्त मकुट हे। हाँ, फेर भगवान शंकर के मुड़ी म का हे? जटा मुकुट। ओकर मुड़ी म का हे? त जटा हे। आघू बड़े-बड़े साधु महात्मा मन ह, राम भगवान मन ह, बर पेड़ के दूध ल अइसे धरिस कथे अउ चुंदी ल अइसे लट करके अइसे कर दिस कथे। अब आजकल हमर मन के चुंदी ल चिपान तो हे, एक कन चिप शैम्पू ले गाड़ा से आया। काबर हमर दिमाग नीचे चलत हे। देखत रहो भैया, देखियो, मान लो पेट पिराथे, त दवाई कहाँ खाथन भैया? मुंह में। माड़ी पिराही दवाई कहाँ खाबो? मुंह में। मुड़ी पिराही दवाई कहाँ खाबो? एक आध दिन अइसे नइ करते बहिनी, मान लो चुंदी लड़ जतिस, त एक गिलास पानी अउ दू ठन सेक्स शैम्पू घोर के नइ पी डारते हो, चुंदी फरियार हो जतिस। भगवान शंकर के मुड़ी का हे, त जटा बंधा हे मुड़ी में। भगवान शंकर जी महाराज बइठे हे, कइसे बोले? तो सिर लोचन नव नील विशाला। भगवान शिव जी के माथा में का हे? एक ठन आँखी हे। एड़ा देखना, तीन ठन आँखी, मोरो में वे आँखी, लेकिन नइ दिखे वहाँ। वो ऊपर वाले नो हे ना, ये तीसरा नंबर के आँखी से तो रामायण ल पढ़ता ना बनाइए। ऊपर वाले में सिर्फ सांसारिक जीवन ला देखथे, सांसारिक मोह माया में फंसे। ये गाड़ी ले डारते हो का, ये कपड़ा ले डार, ये आँखी वाले। जब ये आँखी खुलथे तब राम कथा पढ़ाथे। ये ऊपरे वाले आँखी में नइ पढ़ाय प्यारे। तब भगवान शंकर का बोले सिर लोचन, अउ भगवान लेकर त्रिलोचन भी कथे। लोचन मतलब आँखी, अउ भगवान शंकर के तीन ठन मस्त आँखी भैया। नीलकंठ लवलीन निधि। भगवान शंकर नीलकंठ के काबर उपाधि देथे? आप सबो झन ला मालूम हे भैया, मंदराचल पर्वत ला जब अइसे रख के वासुकी नांग में मथानी वइसे मथिस, त 14 ठन रत्न निकलिस, ते सब देवी देवता मन राख लिस। अउ उहाँ निकलिस विष, अउ विष ला कोन पीही? त ओला भगवान शंकर पीही। त भगवान शंकर ला विष दिए गिस, अउ भगवान शिव जी महाराज जब विष ला पीस ना, तो मुंह डहार ले का गिस? विष। अउ हृदय से का निकलिस? राम। अउ दोनों मिलिस त का बन गे? विष राम। अउ भगवान शंकर राम कहा पीस, तेकर सेती जहर घलो असर नइ करिस। अउ भगवान शंकर कुछ देर ले मूर्छित हो गे प्यारे, बेसुध हो गे। अउ बेसुध होइस ना भैया दीदी हो, त भगवान शंकर के मुंह ले बड़बड़ाहट निकले, जइसे कोनो आदमी सुते रथे त नींद म बड़बड़ाथे नहीं गा, हैं? नशा म आदमी रथे त बड़बड़ात रथे, अपने बड़बड़ाथे नहीं भैया। अइसने भगवान शंकर घलो बड़बड़ात रहय। तेला ओकर जतका झन दूत रहय, ते मन बड़े-बड़े भोजपत्र म लिखिस। अउ भगवान शंकर जब जागिस ना विष के नशा ले, तब पूछथे, अइसे पतरा बिगड़े रहय चारों मुड़ा। तब पतरा ल देख के भगवान शंकर कथे, "एमन ला कार मढ़ाय हो जी?" कथे। त ये भोजपत्र हे महाराज, त एम का लिखाय? त हम लिखाय रहिते जान, नंदी कथे, "एम का लिखाय नंदी?" अगर ये लिखाय त जान डारते त बइला थोड़ी रहते हो जी, अइसे हैं? आदमी नइ बन जाते हो। त कोन लिखे ला? कथे, "हमन लिखे हन।" त काबर लिखे? ते बोले हस तेला लिखे जी। सुते रहे, सुते सुते बोलत रहत, हम लिखत रहन। त का लिखा रहय? पढ़ के बता, ते ह पढ़ भगवान कथे। त भगवान हाथ ला जोड़ के पढ़थे का? ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनाय मृत्योर्मोक्षयमामृतम। बोल शंकर भगवान की। का बनिस? महामृत्युंजय मंत्र। ये कब होय उत्पत्ति महामृत्युंजय मंत्र के? त गुरुजी मन बताथे, जइसने विष ल भगवान पीस अउ महामृत्युंजय मंत्र ल बोलिस अउ भगवान शंकर जी मृत्युंजय हो गे। भगवान शंकर मृत्युंजय कथे नहीं का? हैं? अउ भगवान शंकर जब जब दुनिया में कोई अनहोनी घटना घटथे प्यारे, तभो भगवान शिव जी महाराज हा हमर ऊपर कृपा करथे। बोले कैसे? शिव ने अनेकों उपकार किए हैं, शिव ने हम पर उपकार किए हैं। शिव ने हलाहल पिया सबके लिए, हम सबके लिए। हाँ, शिव ने हलाहल पिया सबके लिए, हम सबके लिए। शिव ने अनेकों उपकार किए हैं। शिव ने हम पर उपकार किए हैं। शिव ने हलाहल पिया। जय हो। हलाहल पिया। तो भगवान शंकर जी के जतका क्रियाकलाप हे, तेला जग कल्याण बर हे भैया। विष ल पीस काकर बर? अपन बर पीस का? हमर मन के कल्याण बर। अउ भगवान शंकर के मुड़ी म का हे? त दूज के चंदा हे, जेन चंदा ला कोनो देखना नहीं चाहे। जब ले भगवान शंकर दूज के चंदा ल मुड़ी म लगाए, सोई विधि वाला, तब ले भगवान शंकर ला सबे झन हा पसंद करथे। एक दिन के बाद भैया दीदी हो, बढ़िया भगवान शंकर समाधि लगाए बैठे रहय। ये डाहर नारद मुनि महाराज ह भगवान शंकर के ध्यान चल, कैसे? श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, नारायण नारायण, एक घाव नारायण। पाँव परत शंकर भगवान। भगवान शंकर हुनिस न पुनिस, कुछुच नहीं किहिस। अरे ते बड़े समाधि में लगे रही, तेकर कर हाथ जोड़ के जानी जी। वो आजकल के हरे साधु मन चंदन लगाए बंदन के, वो घर बिगाड़े जान जान। हाँ, वो कतको ऐसे समाधि में रहे ना, ओकर तीर में जाके ऐसे पाँव बढ़ नहीं, हाथ ऐसे नहीं, खुशी रह बेटा, या। सबो ध्यान देकर डार है, पूजा करे डार, भगवान नाम थोड़ी है। आजकल के मन जोगी थोड़ी है, भोगी बन गए। दोखहा मन। भगवान शंकर जोगी जटिल काम मन, भगवान शंकर जोगी आय, जेन जब राम में लीन हो गए, त दुनिया कहीं नहीं दिखे जी ओला। अबे नारद जाके पाँव परत महाराज। नारद कथे कुछ नहीं किहिस दादा। त नारद डिस्कवरी चैनल ले कम थोड़ी है, सोझे भीतरी बहिर वाला है। जहाँ ना पहुँचे रवि, वहाँ पहुँचे कवि। नारद सोझे भगवान शंकर बैठे रहा किहिस, अब फट लेंगे। श्रीमन नारायण, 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 नारायण। पाँव परत दाई, खुशी रह बेटा, खुशी रह। बैठ बेटा नारद, बैठ रे, बैठ बेटा, बैठ रे, बैठ नारद। बने बने नारद, नारद का कहा, क्या करोगे माता जी, सब बढ़िया बढ़िया है, फिर भी क्या बताऊं? तब बोल बता नारद, क्या करोगे माता जी, पृथ्वी लोक से भ्रमण करके आ रहे हो, ऐसे कहा तुम, कैसे हो गए नारद? का करबे दाई, बाप बेटा में शत्रुता, सास बहू में शत्रुता, भाई भाई में शत्रुता, बहिनी बहिनी में शत्रुता, यहाँ तक के कुकुर कुकुर में शत्रुता है दाई। ऐसे पार्वती कहती, ये नारद, ये तोर पंचायत ला बंद कर देते हैं। ते दुनिया के कथा मोला मत बता, हमर घर ऐसा नहीं है, हमर घर भारी सुमत में चलथे, हमर घर कभू झगड़ा होन, न लड़ाई नहीं होन, हमर पति पत्नी भारी पड़थे, हमर पति हमला कहीं नहीं छुपाए दाई, हमला सबे चीज बताथे कथे। अब पार्वती अइसने किहिस तहन नारद के माथा ठनक गे। अब ये नारद ह मोबाइल लेकर ददा मन बना दिस पथरा ला, कंपनी वाले मन। नारद के मई चुटई देख, हमरो मन के मई चुटई हे दे। देख के बना है, आइडिया है वहाँ, स्मार्ट है जहाँ। नारद इहाँ के बात ला उहाँ लेगे, त नारद ह कल्पना कर, इहाँ के बात ला उहाँ लेगे कि मोबाइल बना है। नवा? है नहीं त पथरा ला गोठिया मन। एक झन नारद रखे लागथे, हैं? त नारद हा, एक नारद के दिमाग घूम गे, नारद का कहाथे, त का कहे दाई, फिर से बोलो, फिर से बोलो, अच्छा लगा, अइसे कहाथे। तोर ददा भगवान शंकर अउ हमर बने पड़थे नारद, अइसे। त सही में तोर बने पड़थे दाई कथे, हाँ, हाँ, हाँ। अब नारद के दिमाग देख, नारद बहुत तीव्र दिमाग के, अउ जग के कल्याण बर भले गारी खा जाए नारद हा, नारद हा अपन मर्जी से कुछु नहीं करे। हरि इच्छा भावी बलवाना, भगवान के इच्छा ला गति प्रदान करे। कोन हा? नारद हा। अउ भगवान के इच्छा हे कि मानस गंगा के उत्पत्ति होवय, त काकर माध्यम से होही? त नारद घलो कथे, "हाँ, हम रोज नारायण नारायण कथन, हमरो एक कनिक भाग होना चाहिए।" अब हमर मन घर होथे, इतने हमन इसने करथन, गांव में शीतला मंदिर उठाथे, चलो श्रमदान में उठा दी, हमर पथरा नहीं जाए, श्रम फरम दान। उठैया मन उठात रही जा। भले वो रोजगार के पीछे चोच में बच्चे होते जैसे, 90 रुपया कमाए बर, हाजिरी देवा। हमन अइसन सत्संग में नहीं जान। अभी ये रामायण बर चंदा मांगिस हे तो दू चार झन आयोजक समिति वाले मन ललर ललर के नहीं रहिस होही। 50 झन, 60 झन के समिति में, लेकिन जाथे पांच झन भर जाथे चंदा मांगे। अउ आखिरी हिसाब होही, हाँ, हाँ, 10 रुपया का अदरक कैसे एक्स्ट्रा किया? वाह रे आदमी, अइसने नारद सोचथे, हमरो भाग लगना चाहिए राम कथा होइस ते में। अइसे जा काम करबे, त नारद ला भेजिस, त नारद रहा के एकदम दिमाग लगी सकथे। त ये बता दाई, सही में बताथे तो सब बोलबो कथे। अच्छा, ते सब ल जानथे भगवान के हाव भाव, अगर कहीं नहीं छुपा बेटा, वो सब बोल बताथे कथे। त ये बता दाई, भगवान शंकर के नरी में बड़े बड़े मुड़ी के माला ओरमे हे वो। एक काकर ए तोला बताहे दाई कथे। पार्वती कथे, "नी बताहे बेटा।" तब पथरा ल पड़थे। अभी बने बने बताथे, बताथे कथे तोला बताहे। नी जानन, त नारद ल देखा बेकर दाई मन के मन में संकट हे, नारद असन काम करथे। नारद किहिस, "ए, सही में नी जानत हे वो? मोला त लागथे दाई वो ह, हटा, दाई मैं नहीं बतावंव तोला। तो टेंशन आ जाही, बताहूं कइसे कथे। अब दाई मन अतकी जानी तहन अतकी जाने बर भारी आगू। हाँ, एक ठन सुनर भर पाए, ते ह सुबह कन बिहनिया 5:30 बजे घलो सूत उठबे नहीं, त दाई ह 4:30 बजे उठे, तो बोले 5 मिनट पहिली, 4:55 के, फलाना घर कोन बीत गे कहिके जान डारथे। कइसे जानत हो? Memory power. त दाई ह नहीं, बता नारद, त नारद बोल, "तू का है?" हटा दाई, मैं नहीं बतावंव। बताहूं तहन तोर टेंशन ही। बइठ ना बेटा, आ बे बेटा, चाय पी ले बेटा, चाय पी ले। बइठ नारद, आ तोर बर गरम गरम चाय। हटवा, ते डबल रोटी देता, डबल रोटी सबो चाय पी लेथे, अइसे कइसे। त नारद ला, बइठ बेटा, त नारद अब बइठे असन करे, अउ फेर काबर ओला आगी लगाना हे। बइठे असन करे, फेर उठे, बइठ कहे ना त उठे धरे, अउ उठ कहे त बइठे धरे। ले नारद बइठ कहे त मैं नहीं बइठत रहंव, मैं जात हंव कहे। ले त जा कहे नहीं त फेर रुक जाए। ए नहीं दाई, मोला लागथे वो नहीं। नहीं दाई, मोला लागथे वो माई लोगन मन के मुड़ी तइसे लागथे। पार्वती के दिमाग आज भूला, माई लोगन के नाम सुनिस। अब दाई मन हा एक ठन अइसे किताब में पुराना वाला गुलाब के फूल ला मिलन दे, तहन पन्ना ल पलटा पलटा के देखी, ये नया वाला है, पुराना वाला है। त कते माई लोगन होही जे अपन पति के नरी म दूसरा माई लोगन के मुड़ी ल बर्दाश्त करही। पार्वती घलो दिमाग खराब होगे। अही बता, बता, काकर बेटा, सही म माई लोगन, सही म नारी के मुड़ी रे, अइसे कहाथे। हम नहीं जानन दादा। या, नारद अब भी अपने कहे ना, हम नहीं जानन दादा। अइसे लागथे भर अइसे कहिथे। अब हम जात हन दाई अइसे कहिथे। त दाई अइसने नारद मन असन आगी लगई हे। एको झन आगू के जमाना म आगी मांगे नहीं जाए गा, दाई मन सियानी मन मांगे जाए नहीं दाई। मांगे जाए नहीं जाए, आगी मांगे ला। आजकल तो इंडक्शन के, गैस के जमाना, फट ले चिमटा दबा, आगी जल जाथे, कभू आगी मांगे जाए। त घर ल निझामहा देखतिस नहीं, एको झन सबे डोकरी दाई मन नहीं कहत हों, एको झन मन कहत हों। घर ल निझामहा देखतिस नहीं, तहन जाके दे बेटी, एक कन आगी दे बेटी। ए दाई, त तोर सास नहीं हे बेटी? हाँ, वो तो रामायण सुने ल गे हे वो दाई। अच्छा, अउ बड़की कहाँ हे बेटी? वो रामायण सुने ल गे हे। तहन का का जानत सकत हे? अई जब ले आहस बेटी, तब ले दनन दनन कमात हस बेटी। पहिली नवा नवा रहत बेटी, बने ऐश्वर्या राय असन दिखस या। अब तो तेहा खसवरिया असन घलो नहीं दिखत बेटी। ते आगी मंगइया धन आगी लगइया। हैं? बस नारद इसनेच काम करिस गा, सट ले निकल गे उहाँ ले। अब निकलत निकलत बने सोझ बाय जाना चाहिए नहीं। त जा जा अउ अइसे भगवान शंकर, उठ ना, वो उठ ना गा। नहीं उठाते हैं, वो उठ ना। कोचक कोचक, अतिक बेर पाँव परे के बेर नहीं उठाइस, लेकिन अब आगी लगा रहता, वो उठ ना, वो उठ। भगवान शंकर झकना के, काय? अइसे कहिथे। तो दाई बलात पार्वती भीतरी डहर कथे। भगवान शंकर जान डरिस में उठा, सूते होते मतलब समाधि में तेल उठा, मतलब हे कहीं कहीं काम होही। अब भीतरी में गइस नहीं, तहन दाई ह मुँह ल फुलो हे। अब कोनो महतारी मन रिसा गे तो अधरे ल पता चल जाथे। काबर? खाय दिन अपने अपन झर्रा झर्रा से पटके असन, अउ झर्रा झर्रा से रेंगे असन। पार्वती अब भगवान शंकर खा दिन पानी ले डहर मुँह डहर। ए चल खाबे। आखिरी में नीच माही। ए चल न बोझबे। जान डरिस भगवान शंकर नारद कहीं कहीं दाल में कुछ न कुछ काला हे। अब भगवान शंकर मस्त अइसे खाय ल बइठिस जी। तहन बढ़िया पीढ़ा लगइस। अब पीढ़ा लगइस, सांझौती के बेरा, सांझ सांझ हो गे रात के, आगू मन रात दिन 8 बजे नहीं खाय। जेन मन आयुर्वेदिक ज्ञान ला जेन मन जानथे, ते मन दिन डूबे के पहिली भात खाथे। आयुर्वेद के ज्ञाता मन ह दिन डूबे के पहिली भात खाथे। वो त हमर असन अड़हा हरन जे रात के उठे के बेर दबा खाथन, तेकर से हमर लिवर कमजोर होथे, वहाँ हाथ गोड़ पिराथे, मुड़ी पिराथे, मरबे नहीं का? साधन में नहीं रबे ता। ओमन साधन धाम वाला हे, साधन में खाय, सांझ सांझ के बेरा हे, अउ सांझ के बेरा मस्त बढ़िया खाय ल दे रहा हे। अब भगवान शंकर अइसे भात ला छानिस, भात वही कथों भैया, जो भी खाथे तेन वो मन जाने, हमन देखे नहीं दादा, है नहीं? अरे, तो मन कहाँ गे खाही, हम ही मने दिया के करत तेकरे पाथे वो मन, तुमन कहाँ खाना मन बनाही करथे। अब बनाय रहिस स्पेशली, अइसे उठात रहा हे, जइसे कौंरा आधा बीच में उठिस नहीं, तहन दाई हे नहीं, ए, ए, ए जी, अइसे कहत हे। अउ दाई मन के आदत हे, कोनो बबा जात हे रात के खाय ल बइठिस, तब दिन भर के पोथी पुरान ला खोली। अइसे उठात रहा हे, भगवान शंकर आधा बीच में उठा रहा हे, ए, ए, ए जी, अइसे कहत हे। भगवान शंकर कहत हे, चुप, बिल्कुल स्टॉप। मैं खाय के समय नहीं गोठियावंव पार्वती, अइसे कहिस। हाँ, अब हमू मन इसने कथन, घर में जाथन ना, त घर के मन सुनाही, त घर में हमू कहि देथन, खाय के बेर हम नहीं गोठियान कहिके। भले बाहर निकलथन भंडारा में, भले गोठिया गोठिया खा, लेकिन घर में नहीं गोठियान। त तुमन ये मत सोचना, जइसे हमर गुरुदेव हे टीकाराम साहू जी, बड़ जोरदार ताली हमर गुरुजी बर, धन्यवाद। क्योंकि मैं जेन कथा कहाथों इंकर बदौलत अगर मैं ये छत्तीसगढ़ में पूरा, अपितु अन्य राज्य में भी घूमथों, तेकर विशेष श्रेय मोर गुरुजी ऊपर जाथे। मैं जेन बोलत हंव इंकर हरे, इंकर मन कले सीखथों तेला मैं हा। कहूं कर अटक जथों नहीं, त एला फट ले फोन लगाहूं, "गुरुजी, ये वाला प्रसंग मिल गे, कइसे कहा?" त वो कथे तेला, मैं कहे, "ये ह बताथे अउ बड़ई मोर होथे।" अउ मैं ना, मैं फनाव घलो नहीं, काबर जानथस, कहि दे, अउ एला मैं नहीं कहत हंव, गुरुजी मन किहिस कहि दे जी। बुचक चापन हे नहीं। त तुमन अइसे कहत हो, तुंहर गांव बने बने बोलत हे, घर में घलो बोलत होही कहिके। सोचथो तुमन नहीं? सोचथो नहीं? हमर लइका मन पूछथे, "कस गा तोर गुरुजी ह बहरीच में कथे, घर में घलो कथे?" त हमर गुरुजी घरे इही कर भर कथे, घर डाहन नहीं सुनाय। इही डाहन, ए डाहन ए सुनाथे, घर में जाथे तहन गुरुवइन भाभी सुनाथे। एकर ह पतरा हे अउ ओकर ह मुअखरा हे। हाँ, त कहीं पतरा सन मुअखरा, मुअखरा सन पतरा सन डारी जी। दाई मन चालू कर, "अइसे अइसे होही तहन, अइसे अइसे होही तहन, अइसे अइसे होही तहन, अइसे।" वाह, त रामायण वाला मन कम नहीं रहय, अपन अपन घर के चुप करना नहीं, त फट ले लिफाफा निकाल, सट ले बाई हाथ में धरा, "चाय पियेंगे गुड्डू पापा?" अइसे कहा। हमर बाजा का दही डाल खुलते घर में चुम चुम ले बधार, हमन ई डाहर सुनाथन अउ घर में जाथन तहाने ओ मन सुनाथे। हमर गांव भी रामायण होइस, अइसने रामायण होथे त सियान मन अभी पूछे चालू कर दे, "कइसे बंटी? ते कति बेर बइठबे बेटा?" कहिके। सियान हमन, सियान ही मन। बड़ खुशी में ते कम से कम डोकरी दाई, डोकरा बाबा मन मोर सुरता करथे, अइसे ठीक हे। त हमर घर दाई ह, मोर महतारी ह, सुने बर नहीं आथे वो। त महतारी आथे ना, त हमर घर दाई ह अइसने चालू कर दो कहानी, सबके सुनथे मोरे महतारी। त हमर गांव में दू तीन झन कस गा, तुम्हर घर महतारी ह, ते कथा ते काबर नहीं सुने कहिके। वो आथे, त मैं कहूं, "वो का पथरा सुनी अउ?" सबो ल वो कहे तेरे ने कहा था, वो सुनारी हो। त अइसन सुनाय के तरीका। अइसने माता पार्वती हे, तेन भगवान शंकर खात रहते में पूछिस, "नहीं, गाय बनी गोठियाव।" तहन माता पार्वती अउ रिसा गे। अब एक सरिया उड़ा, अब दूसरिया पोरसवा ले रहे, तब भगवान शंकर फंस गे। अब मांग गोठिया ला सके नहीं, इशारा करे। तब पार्वती सट ले बोले, "ए डाहर करे।" फिर कइसे दिखत हे आज उदास। फेर आखिरी भगवान शंकर खबर खबर हाथ लाचो अइसे अउ उठ के चल। पार्वती के ध्यान में तो बात ओकर घूमत हे, एकर मुड़ी में हे ते माई लोगन के माला कथे ददा। अब कइसे पूछा जाए, त माता पार्वती बढ़िया मांजिस धोइस अउ भगवान शंकर समाधि करत रहय, तेकर बढ़िया चल दिस अउ समाधि कर जाके भगवान शंकर सन अउ भजन गाए लाग दिस। चलो एक ठन छोट कुन भजन गा लेथन, फिर कथा प्रसंग के यात्रा करबो। बोल राजा रामचंद्र की। भगवान ला गोहार लगिस कइसे? बड़े प्रेम से सबसे मिलना, ऐ मूरख नादान, ना जाने किस भेष में मिल जाए भगवान। जय हो। सबके गोसैया राजा राम, बिगड़ी बनैया राजा राम, सीताराम, राधे श्याम जी, कब तक बलावे मोला राम जी, ओ, कब तक बलावे मोला राम जी। सबके गोसैया राजा राम, बिगड़ी बनैया राजा राम, सीताराम, राधे श्याम जी, कब तै बलावे मोला राम जी, ओ, कब तै बलावे मोला राम जी। ले मैं तोरे कृपा पाए हों, तब ले नजर मा मैं आए हों। ऐ मेरे राम, जब ले तोर कृपा पांव प्रभु, तब ले नजर मा मैं आ गेंव। दुनिया वाले मोला जानत कहाँ रहिन हे, जइसना भजन गाय दुनिया जाने लगे। लेकिन हमन इतना सोचथन, हमन सोचथन मैंने धन बनाया, दौलत बनाया, हीरा बनाया, मोती खरीदा, सोना खरीदा, सब खरीदा। सबके औकात ला याद दिला दे रहिस प्यारे, सुरता हे? कोन हा? 10 महीना पहिली सुरता करो, कोन हा? कोरोना हा। सब झन मुंह में टोपा लगा घूमत हे। जानो मनी हमर सियान मन अइसे दउरी फांदे आगू, चना मिंजे बर, गहूं मिंजे बर, त बइला घूमे त टोपा लगाए। अइसे टोपा त हमन लगा रहे। काबर? अगर ते बने रहे, त टोपा निकाल के घूम रहे, त बीमारी बांध जाते, मार लेते, बोला, "ते करत हस के?" प्यारे, सब कुछ करथे, वो हमन सिर्फ एक निमुर्ति हे। हमन इशारा में चलथन भर। धन खरीदा, दौलत खरीदा, घर खरीदा, जमीन खरीदा, सब खरीदे। अभी सब झन हा 2500 रुपया क्विंटल में धान बेचे भैया, भले खाता में पैसा हे चाहे झन आवे। एक किसान पूछथे एक आदमी ला मंडी में, "कैसे भैया, तोर खेत में धान कतिक होइस?" "अरे यार, 1 एकड़ में 14 गाड़ा धान में।" "अरे बाप रे, 14 गाड़ा धान! अरे दादा, 14 गाड़ा!" त वो आदमी का कहत मालूम हे? "अरे मैं हूँ भैया इस गांव का मंडल, गांव दाऊ हूँ। रोपा लगाए, थरहा डाले, यूरिया मारे, डीपी मारे, निंदवाए, कोड़वाए, तब लट्टे पट्टे 14 गाड़ा धान ला लुए हूँ। काबर? मैं हरों तेकर सेती।" गांव को कोई अल्लू कुल्लू आदमी उगा के देखे, कहा के देखो अभिमान। अब बाद में कोनो तोर धान ला महूं चुहक दिस का की। कैसे भैया, तोर धान कतिक होइस? का करबे भैया, अब्बड़ मेहनत करे हो जी, सबो ल भगवान बिगाड़ दिस कथे। वाह रे आदमी, बन गे ते तोरे अउ बिगड़ गे ते हा भगवान। इही हमर सबसे बड़े कमजोरी हे। जे दिन हमन भगवान पर सब ला सौंप देबो, इही कबो, "मेरे आपके कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है।" जे दिन हम सोच डारेन, मैं कुछ नहीं करत हों, जे करत हे ऊपर वाला परमात्मा करत हे, ए दिन हमर कायाकल्प हो जाही। जीवन में भरोसा मत करना। काबर? भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है। भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती और हवेली टूट जाती है। लड़कपन में किए वादे का मतलब कुछ नहीं होता। का? लड़कपन में किए वादे का मतलब कुछ नहीं होता। खास तौर पे मैं जवान जवान भाई बहिनी मन ला कहा, तैं दिया मैं बाती, तैं चंदा मैं चकोर, तुम कह दो तो चांद तारे तोड़ लाऊंगा मैं। कब पथरा ल तोड़ के लानबे? और यादव जी, क्या चल रहा है? बस कोरोना चल रहा है। लड़कपन में किए वादे का मतलब कुछ नहीं होता। अंगूठी उंगली में रहती है और सगाई टूट जाती है। कभी प्यासे से जाकर पूछ पानी का मतलब क्या होता है, कभी प्यासे से जाकर पूछ पानी का मतलब क्या होता है। बाल्टी कुएं में रहती है और रस्सी टूट जाती है। कइसे कहि देंव मैं हा गाथंव, जतका पाथंव तोरे ले गाथंव, जतका पाथंव तोरे ले गाथंव। राजा राम सीताराम राधे श्याम जी, कब तैं बलाबे मोला राम जी, ओ, कब तैं बलाबे मोला राम जी। कतको तोरे लगा के गवैया। हे मेरे राम, दुनिया में बड़े बड़े राग के जानकार, बड़े बड़े सुर के जानने वाला, बड़े बड़े कलाकार, हाँ, लेकिन सबला राम भजन करे के मौका नहीं मिले प्यारे। जे मन टीवी में देखथो ना भारी, तुमन नहीं देखथो ना, एकदम ऐसे गोड़ा टेका के साथी साथ निभाना साथिया कहिके। एमन सिर्फ ओतकीच में रथे, भजन करे के मौका नहीं मिले। काबर? आज के चकाचौंध दुनिया में जियत हस, जब तोला भजन करे के मौका मिलही कब? जा पर कृपा राम के होई, ता पर कृपा करे सब कोई, बिना राम के कृपा कुछ नहीं हो प्यारे। और जीवन में एक लालसा भी रखो, क्या? जो झुके तेरे आगे वो सर मांगता हूँ, जो देखे तुझे वो नजर मांगता हूँ। जो झुके तेरे आगे वो सर मांगता हूँ, जो देखे तुझे वो नजर मांगता हूँ। हमें तो चाहिए बस तेरी बंदा नवाजी, हमें तो चाहिए बस तेरी बंदा नवाजी। ऐ मेरे राम, तुझसे मिलने की दुआ मांगता हूँ। कइसे कहितेंव मैं हा गातेंव, जतका पातेंव तोर ले गातेंव, जतका पातेंव तोर ले गातेंव। राजा राम, सीताराम, राधे श्याम जी, कबो त बलाबे मोला धाम। ओ, कबो त बलाबे मोला धाम जी। सबके गोसैया राजा राम, बिगड़ी बनैया राजा राम, सीताराम, राधे श्याम जी, कबो त बलाबे मोला धाम जी। ओ, कबो त बलाबे मोला धाम जी। सिया के राम, राजा राम, सीताराम, राधे श्याम, जय जय राम। प्यारे माता पार्वती के मन में जिज्ञासा बाढ़ गे दाई। बोले, कइसना जिज्ञासा? ये मुड़ी होही त होही काकर दाई? ए जब तक मैं नी जानों, तब तक मोर पेट के भात ह नी पचे। अउ दाई मन कोनो जाने के इच्छा रख डरिस, त बोले, जनवाच के रही। अब चल दिस भगवान शंकर करा। अब भगवान शंकर कर मस्त गीस महतारी हो, अब बढ़िया बैठिस। बोल राजा रामचंद्र की। आदत में दाई मन के नाम ले खला खा रहा था, इकर जनसंख्या ज्यादा रही। ए दाई, चल पलट, तेरा ध्यान किधर है? कथा कहने वाला इधर है। एको झन कोनो पूजा करे ले नहीं, कथा कहइया छोड़ दिया, उहीच रहिसे देखिए अइसे। अउ वो देखते रहिए अइसे। आखिरी में पूजा करते देखिए, आखिरी में बैठ, अउ कथी नहीं बोला, रोज रोज कथी, हैं? 1 घंटा भर, 2 घंटा भर बैठे ना, मन देखो ना। बोल राजा रामचंद्र की जय। पार्वती राय महतारी हो, ते बढ़िया भगवान शंकर कर जाके बैठ गे। अउ जइसे बैठिस, अउ भगवान शंकर के मुड़ी ल देखिस, अउ जइसने भगवान शंकर के मुड़ी ल देखिस, त का दिखथे? तोर जटा मा विराजे महादेव गंगा के धारा, तोर जटा मा विराजे महादेव गंगा के धारा, तोर जटा मा विराजे महादेव गंगा के धारा, जब हर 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 भोला गुरु महादेव। बोल शंकर भगवान की जय हो। भगवान शंकर के मुड़ी ल देखत रहय, भगवान शंकर के मुंह डालत देखत देखत भगवान शंकर के मुड़ी ल देख पारिस। अब ऊपर में एक झन माई लोगन बइठे रहय। अब कते माई लोगन होही जे अपन पति के मुड़ी के माई लोगन ला दूसरा ल बर्दाश्त करही? देखते भार कथे, "हे, गंगा मैया कथे, हे, ते कोन हस?" गंगा मैया कथे, "रिश्ते में तो हम तुम्हारी बहन लगते हैं। नाम है, नाम है गंगा।" जान न पहचान, आ गए मेहमान। बड़ा बहिनी का, कहाँ रहते थे, हमला बहिनी कहाथस, अइसे कथे। त देख बहिनी, तोर भी प्रादुर्भाव हिमालय से होय बहिनी, तहूँ हिमालय ले पैदा होवस, महूँ हिमालय ले पैदा हों, त रिश्ता म हमन दूनों झन बहिनी नी होगेन? कथे, हाँ, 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 दूनों झन बहिनी होगेन। कथे, कब बहिनी हे त मोर घर वाला के मुड़ी म चढ़बे या? तब वो गंगा कथे, आई, हम जब ले आहन, अउ सही बात हे, जे दीदी आते भार कोनो चढ़ गे, उतरने वाला नहीं है दादा, चढ़ गया ऊपर। है नी प्यारे? त ते ऊपर में काबर हस? आई, हम जब ले आहन तब ले हमला ऊपर में स्थान मिले बहिनी, हम मुड़ीच में रथन, हम कभू नीचे में नी उतरन। अइसे का कर डरेस या? तेकर तोर मुड़ी में स्थान मिले हे कथे। आई, हम जब ले आहन, तब ले हमला नीचे स्थान मिले। त का करे तेकर स्थान मिले? त कथे भागीरथी बलइस हे, त पहिली हम नीचे आहन। काबर? त ये पृथ्वी लोक के आदमी मन के हित करे बर आए हन। दुनिया में जतका पापी अधर्मी चोला हे, जतका झन दुष्कर्म करे, कइसनो करे, पापी रहय चाहे अधर्मी रहय चाहे धर्मी रहय बहिनी, मैं सबो झन ह मोर में नहाथे बहिनी, तहन सबो झन ला मैं तार देथों। कथे, अच्छा। इहाँ तक कि अउ सुन, कोनो मनखे मरत रथे बहिनी, कोनो जीव जंतु मरत रथे बहिनी, त दू बूंद मोर गंगा जल ला डाल देथे बहिनी, त ओ आदमी भव ले पार हो जाथे। कथे, या। त एकरे सेती कर जाथस ते ह या कथे। कइसे नी करही? नानचुन एक कनिक, एक कन तुंहर गांव कोनो बइगा गुनिया होही तइसे। अइसे फूंक दिही, अब ओकर कोनो पेट पीड़ा माड़ गे, त ओला ला बताही, हैं? मैं फलाना घर के नहीं, फलाना ल फूंके हों त वो बने होही। अइसे नी चेताथे? हैं? अब काकरो घर मांदी में जान दे, दाई भइया मन ला रांधे ला। अब कोनो मांदी में दे, दूसरा घर कहीं बात, उंकर घर मांदी में नहीं, उंकर सलगा बड़ा जोरदार, याद हे, कते कते लार टपक गे। हैं? देखे, ढिल्ला बरा बड़ जोरदार लागिस, त ओका, ओ ढिल्ला बरा में रांधे रहे हो। त सब झन अपन अपन प्रशंसा चाहथे। त वहू कहत, हाँ, हम गंगा अन, हम दुनिया ल तारथन, तेकर सेती अइसे कथे, हाँ। माता पार्वती कथे, हे गंगा, तोला अभिमान हे ना, ते पृथ्वी लोक के मनखे ल तारथों कहिके, जा, तोर अभिमान ल मैं तोड़ दूहूँ कहिस। बोले, कइसे तोड़बे? मने मन में सोचथे, ते जेन गंगा, जेन ह दुनिया पृथ्वी लोक के मनखे ल तारथे, ओकर मुड़ी ल पैदा होय, लेकिन मैं एक अइसे गंगा उत्पत्ति करे हंव गंगा, जेन भगवान शंकर के हिरदय म हावे, जापता से, जेन ओकर मुखारविंद से, श्रीमुख से जेन गंगा पैदा करहूं, अउ वो गंगा का होही? मानस गंगा होही। उस गंगा में डूबोगे तो मर जाओगे, उस गंगा में डूबोगे तो मर जाओगे, और इस गंगा में डूबोगे तो तर जाओगे। ओही दिन ले माता पार्वती कथे, गंगा, जा महूं मानस गंगा पैदा करिहौं। अउ भगवान शंकर ला निवेदन करे लगिस। अच्छा, एक ठन बात याद आगे भैया जी हो। एक सवाल, एक ठन बढ़िया हमर गुरु माता के मुंह सुने हों मैं, हाँ, आप सबके बीच कहानी बतात हंव। मैं दिखत हंव, नहीं दिखत दाई? दिखत नहीं बा? तुमन तो जनमन एकदम सिनेमा देखे ला कइसे? इस प्यार को क्या नाम दूं? चला देखा। है? प्यार है। अइसे देखो दाई, माता पार्वती जोरदार हूँ करवाए, तब भगवान शंकर फोर फोर के बताइस। अब तुही मन काकरो सन गोठियात हवे, अब दूसरा अइसे मुंह करी, गोठियाबे? नी बने, आमने सामने देखबे त कुछ ही होथे प्यारे, है नी? त अइसे देखत रहव नहीं। त एक बार के बात हे, मोरे असन एक झन साधु महात्मा, मैं साधु नहीं कहा था, मोरे जइसे प्रवचन करता, प्रवचन करत रहय, अइसने मस्त बइठे रहय दाई, अइसे बढ़िया गद्दी में गादी लिए बइठे रहय, अउ गीता भागवत रामायण के कथा चलत रहय। ए डहान ले बड़े बड़े, बड़े अकन मुड़वा आदमी मन अइसे बड़े बड़े तिलक लगे रहय, बड़े बड़े झोला, बड़े बड़े टोकरी धरे रहय। दफड़ा वाले मन चालू करिस लफड़ा। दनगड़ दग, दनगड़ दग, दनगड़ दग, दन। कभू सोचे हो बाजा का बाजथे? का बाजथे? हैं? अब हमन व्याख्या करन त देबे देबे तब देखाबो, देबे देबे तब देखाबो। ये तबला बाजथे, कभू कभू सोचथों मैं, आखिरी तक दिन, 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 ता। है नी? पटक पटक के, चटक चटक के जा। अइसे कहिथे अतरी ताल में, त अइसे सोचत रहिथन। अबे तब वो पूछथे, तुमन जइसे बइठे तइसने महाराज पूछिस, अइसे सब झन बाजा बाजी तक, ए, ये सब बाजा बाजथे, का बाजथे? त एक झन खड़े हो कथे, एमन गंगोत्री गे रिहिस महाराज, तीरथ बरत गे रिहिस हे, नहाए बर, पाप ल धोए बर। पाप ल धोए बर गे रिहिस हे महाराज, रुक, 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 कहाँ गे रिहिस हे? पाप ल धोए बर। त पाप कहाँ धोवाथे कथे महाराज ह? त कथे त्रिवेणी संगम जाबे प्रयागराज में तिहाँ। महाराज सोचथे, जब एक कनिक पानी में बूड़ के नहा लेबो, त सबो पाप ह धोवा जाही। त इहाँ रामायण परायण पढ़े से का मतलब? सही बात नहीं? अतिक अकन पैसा खर्चा करे से का मतलब? जब सबो ल गंगा में डूब के तब पाप ला धो डारबो, सही बात नहीं दीदी? तब पैसा खर्चा से का मतलब? तेकर ले रामायण पोथी से समेटिस, अउ चले भैया गंगा की, अउ गंगा तट में चल दिस, अउ बइठ गे गा। एक नहीं, दू नहीं, छह नहीं, साल भर हो गे। गंगा मैया सोचथे, न नहाय नहीं, न मोर पूजा करे नहीं, ये काबर बइठे होही? त उठ के पूछथे, "ए महाराज," कथे, "काय?" "ते कार गंगा तट में बइठे हस?" "त मोला तोर से एक सवाल पूछना हे दाई," कथे। "त पूछ बेटा," कहे, "का बात हे?" कहे। त कथे, "दाई, ये बता, दुनिया में चोरहा रहय, बदमाश रहय, काकरो मर्डर कर दे रहय, कइसनो दुनिया भर के बड़े-बड़े पापी मन आथे, अउ तोर में स्नान करके सबो पाप धोवा जाथे दाई?" कथे। गंगा मैया कथे, "हाव बेटा, सबो पाप धोवा जाथे।" "त चोरहा मन के घलो धोवा जाथे, वो पापी मन के?" कथे, "हाव।" "त ये बता दाई, पापी मन के पाप धोवात होही, नहाथे तहन पाप धोवाथे, मतलब बुड़थे तभे पाप धोवाथे, त वो पाप ह निकल के कहाँ जात होही?" बहुत सुंदर सवाल नहीं? वो सबो पाप ह निकलथे तहन पाप ह कहाँ जात होही? त गंगा मैया का कथे अपने चा, "सबो पाप ह निकल के तोर ऊपर जात होही न दाई?" कथे, "हाव बेटा," कथे। "त अइसन में ते दूसरा मन के पाप ला धोवत धोवत खुदे गंदा हो गेस गंगा," अइसे कथे। "ते दूसरा मन के पाप ला धोवत, सबो पाप तोर ऊपर आगे, ते गंदा हो गेस, राम तेरी गंगा मैली हो गे। कहाँ जाथे पाप ह?" त गंगा मैया कथे, "देख बेटा, देख महाराज, एमन पहिली नहाथे बेटा मोर मेरे, मोर कर नहाथे, तहन बढ़िया नहाथे अउ बढ़िया कपड़ा लत्ता ल पहिनथे अउ दुकान जाथे, दुकान ले बड़े जन डब्बा लानथे अउ डब्बा म जतका पाप ला धोए रथे, ते वापस डब्बा म भर के घर कोती ले जाथे।" बोल राजा रामचंद्र की जय। अब सवाल ये खड़े होथे कि आपको गंगा लाना चाहिए कि नहीं लाना चाहिए? लेकिन हमर गुरु माता बताथे, गंगा ला घर में नहीं लाना चाहिए, वहीं पवित्र रहने दे। तब पूजा में काला उपयोग करबो? गंगा जल बर काला उपयोग करबो? सुरहीन गैया के गोबर मा गाते हो दाई, कोठी नरिया नाली माते हो। सोनी गोदियन के चौक पुराते हो दाई, बगरी हमन अनुष्ठान करथन, यज्ञ करथन, पूजा करथन, त कामे लिपथन बहिनी, कामे लिपथन दाई जगह ला? गाय के गोबर में, ताकि शुद्ध देसी गाय के मूत्र ला, अर्क ला, यदि एक लोटा पानी में 11 बूंद या 21 बूंद चुहा दिया जाए, त ओला पवित्र गंगा माने जाथे। या तो दूध ला ले ले, गौ माता के गोरस ला, है नी, एला गंगा माने जाथे बेटा। गंगा जल उहां ले लाना नहीं चाहिए। अब सोच, गाय कतका पवित्र हे, जेकर गाय के पूरा शरीर काम आथे। अब हमन अभिमान भर करथन, मैंने ऐसा किया, वैसा किया। मानव तेरा गुण बड़ा, मांस नावे काम, हाड़ा तेरा आवरण, त्वचा न बाजे बाज। गाय का खाथे? पेरा, भूसा, कट्टी मट्टी, हैं? तभो ले ओकर गोबर में लिखथन, मनखे मन का खाथे? भात, बासी, में मिष्ठान, का दिन सोच नहीं जानते हो? है नहीं प्यारे? तो बोले, भैया, ये शरीर का है? तो राम भजन के कावन मेहनत, केवल मनुज शरीर। तो प्यारे, माता विही दिन ले ठान डरिस कि मैं कइसन गंगा पैदा करहूं, जेन गंगा हा सकल लोक के हित करवई होही। अब एक दिन के बात हे दाई, माता पार्वती, भगवान शंकर बढ़िया बइठे रहय, पार्वती खसर खसर बर्तन ला मांजत रहय, मांजत मांजत भगवान शंकर के चेहरा देख के जान डरिस, "अई, आज तो हमर घर के अब्बड़ सुंदर दिखत बहिनी, एक पूछ लेतेंव का?" पूछहूं तेला बताहीच। हाँ, हमर सबो महतारी मन अपन अपन पति के चेहरा ल देख के जान डारथे। कतिक बेर डिम्पल इन पाउडर, अइसन कतक बेर फेयर एंड लवली मंगवाना हे। अब एती मांजत रहय, त गोस्वामी जी लिखना पड़े का? पार्वती भल अवसर जानी, गए मातु पास शंभु भवानी। भगवान बइठे कइसे हे? बैठे सोही काम रिपु कैसे, धरे शरीर सात रूप जैसे। पार्वती भल अवसर जानी, गए मातु पास शंभु भवानी। भगवान शंकर अइसे बइठे मानो शांत रूप में कामदेव ला विनाश करके भगवान शंकर जी धरे शरीर शांत रूपी जइसे शांत रूप में भगवान शंकर जी महाराज बइठे हे दाई। अउ बइठे देखिस, बइठे देखिस त भगवान शंकर ह करा माता पार्वती, पार्वती भले अवसर जानी। भला अवसर काला कथे दाई? भला अवसर मतलब शुभ अवसर, अच्छा अवसर। जइसे तुमन अपन अपन घर के देख के नइ जान डारथो दाई, आगू नगरिया मन नांगर जोते जाय। अब आजकल के मन ट्रैक्टर वाला मन जाथे, एक ठन ट्रैक्टर करथे, ओकर केऊ एकड़ ला जोत के आ जाही लगा। एक एकड़ में सात ठन नांगर फंदाय। सात ठन धान। पंदानी दाई, हैं? अब आजकल तो धान लुना हे, हार्वेस्टर, धान लुना थ्रेसर, लाइन चेक करना टेस्टर, अउ घर वाला मिस्टर, अउ आखिरी में तहू टर, आखिरी में महू टर, आखिरी में टर टर, अहू टर टर, ऊ टर टर। हैं? बढ़िया, आघू ना, अच्छा, दौरी पता जानथो नोनी तुमन, दौरी काला कथे? नोनी वाला कहा, तुमन जानथो बेटा? दौरी जानथो तुमन? ए दे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बासी खाथे हड़िया। अच्छा, दौरी अइसे आघू धान पान मिल जाय, अइसे बइला ल बांध के चना मना। आघू ठेला के जमाना रहय, गाड़ा में हमन दूसरी तीसरी पढ़त रहन, ठेला चढ़े जान, बड़ मजा आय। स्कूल ले छुट्टी होत भाग जान सुबह ले। आघू नांगर जोते ल जाय, त दाई मन डोकरी मन, "उठ ना रे बंटी।" दाऊ घर के बइला ढिला गे, 4 बज गे, बड़े-बड़े घाघरा बंधा रहय। त आदमी जान डरे न गा, नांगर जोते ल जाय त, अउ दौरी फांदे नहीं, त बइला गोबर करे न गा, त सियनहा मन अइसे पेरा म झोंके गोबर लइसे, त वो भाप निकले गोबर में। ते सांस में जब जाय ना, त एंटीबायोटिक्स के काम करे। शरीर में गर्दा भरे रहय नी नरी में, त वो खुशबू से गर्दा नीचे उतर जाय। वो आजकल के मन, "छी, गोबर बदबू करती है।" तइसे वो बइला आघू नवा नवा बिहाव होय रहय ना दाई, गर्मी में बिहाव होय। अउ अच्छा, बत्तर के दिन में नांगर जोते जाय भइया मन ह, त नवा नवा के राहत ले इंतजार करथे दीदी मन ह। पुराना वाला धान नी करे, काबर नी करे, काबर नी करे? चुपे रबे बेटा। भगवान एक आध झन भुलाय बर दे देथे ना गा, त अपन अपन नंगरिया के इंतजार करथे, मुहाटी में खड़े होके बढ़िया आई कती बेर 12 बजे तहन, 12 बज के हमर घर नंगरिया के मुहाटी में नवा नवा के राहत ले पुराना के बात निकाल। आई कती बेर गुड्डू के चाचा आती दाई बने गरम गरम भात अउ पताल के चटनी देथे वइसे। अउ कोनो बइला ओती पदो हे, ओती आदमी बइला खेत में, त नंगरिया के दिमाग ह खराब हे, चेहरा टिक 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 टिक। त दीदी मन अपन घर वाला के चेहरा देख के जान डारथे, टिक टिक टिक, अई टार दई, आज हमर घर के टिटिरहा बानी दिखत, हम कुछू नहीं पूछन अइसे कही। अउ भीतरी, अउ कोनो नंगरिया ह अपन घर के देखिस अउ दुरिहा ए मुहाटी, अउ दुरिहा म आवे, अउ दुरिहा हंसे सो फंसे, कोनो हंसिस, त वो नंगरनी उंकर घर के सुवारी का कही, ए नी कहने तहूं कही, ए आ गुड्डू का चाचा, काय गुड्डी चाची? उही डाल ले मोर बर गुड़ाखू डबिया नी ले आ रहे, कहा था। जेन बात ला नी कहना तेला कहि देथे। कब? जब अपन पति के चेहरा ल देखथे। अइसने माता पार्वती भगवान शंकर के चेहरा ल देखिस अउ जान डरिस, आज तो मैं पूछहूं तेला बताही दाई, आज तो बने सुघर दिखाथे। अउ दाई मन ह ना परघौनी पाला अच्छा जानथे, टिरिक वाला ला, काला टिरिक, मस्का मारे। कोनो मइके जाना हे, त एक मन के अगर काम, आन दिन तो 9:30 बजे रांध के दी दीदी मन ह, त ओ दिन 7 बजे रांध के दे दी। अउ आघू चाघू ले खाय ल दे दिया उहें। खाय ल दे के, बने बने गुड्डू चाचा, तोर कुर्ता ल आयरन चढ़ा देव का, तोर मोटरसाइकिल पोंछ देव का, तोर मोबाइल ल चार्जिंग चढ़ा देव का, तोर कुर्ता म परफ्यूम सींच देव। अउ कोनो दमांद बाबू किहिस, तोर मइके जाना कैंसिल। त ओ दिन के फूलगोभी अउ भांटा गोबर्रा हो जइसे चुरे। टेंशन में मइके नहीं भेजिस, ठीक हे। अइसने माता पार्वती सट ले भगवान शंकर कर गिस, अउ भगवान शंकर कर जाके सट ले ओकर गोड़ ल धर लिस। अब गोड़ ल धरिस तहन कतको मुँह से लहर आएगा, मानी जाथे। एक तो भगवान शंकर कोन हे? भोले, ओकर कर कोई कुछु कहे, हाथ ला जोड़, अउ भो अइसे भर के ले। तेकर सेती ओहा भोले, वो तो एकदम चढ़ भोले हे। सट ले गोड़ ला धर के कथे का, हो पइया लागव हो, हो पइया लागव हो, लागव हो, लागव, लागव तोर पइया राम रमइया लागव हो। लागव तोर पइया राम रमइया लागव हो। हो पइया लागव हो, हो पइया लागव हो, लागव हो, लागव। लागव तोर पइया राम रमइया लागव हो। लागव तोर पइया राम रमइया लागव हो। जय हो। लागव तोर पइया राम रमइया लागव हो। बोल शंकर भगवान की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन गुरुदेव की, अउ अपन अपन घेरी बेरी थोड़ी कहूँ, समझ जाय करो ना, बोल राजा रामचंद्र की जय। अब माता पार्वती भगवान शंकर के गोड़ ल धरिस, अब भगवान शंकर ल बढ़िया अइसे नजर में एकदम निहारत हे। भगवान शंकर के आगू में खड़े होगे दाई, अब भगवान शंकर ल निहारत अइसे। भगवान शंकर कथे का, टुकुर टुकुर क्या देखते हो? सट ले आँखी ल भगवान शंकर खोलिस, पार्वती आगू बगल दिखिस। पार्वती कथे, ए आ, पार्वती कथे, का हे? ते काला देखत हस? पार्वती कथे, तोर मुहूँ ल देखत हों। त ते मोर मुहूँ ल काबर देखत हो बे या? तब पार्वती कथे, "आप तो एकदम सुंदर दिखत महाराज," कथे। भगवान शंकर कथे, "I am पैदाइशी स्मार्ट, हम तो पैदाइशी सुंदर हन पगली।" अब भगवान शंकर बिकट सुंदर, कपूर असन गोरा, तब तो ओकर बर वंदना करथे, "कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम।" कर्पूर गौरम, कपूर जइसे गोरा भगवान शंकर, अंतर अति को कपड़ा लत्ता नहीं पहिने। भभूत भल्ला, चुप रे रथे। मैं बड़ी सुंदर हूँ, त का बात हे, पूछ पार्वती कथे। त ए भोला, एक ठन बात पूछतेंव तोला, आई माई लोगन के जात, कहीं गलती कहि पारहूँ, डर लागथे मोला, गारी झन देबे भोला खाए। भगवान शंकर कथे, "हाँ तो भाई, नारी पुरुष ला बनाए वो, सुख दुख ला बांटे बर।" का बात हे गणेश के दाई, माय डियर वाइफ, कहीं जा रहा है। पार्वती कथे, "टार भोला तुमन जल्दी।" अब कोन जाने दाई मन के छीनी अंगरी से दांत लगिस, नहीं तो डूड़ी अंगरी से धरइस, पेरा डोरी से ऐसा थे। मेरा तन आई टार भोला तुमन जल्दी रिसा जथो। ले पार्वती, आज के दूध भात हे वो, का पूछना हे पूछी डार, आज नहीं रिसाव कथे। तहां सीका टूटती अउ बिलई के छपाक। मौका देख के चौका मारे नहीं छोड़ी दाई हा। सट ले कथे, "आई, हम दूसरा मन के घर वाला देखथन दाई।" कथे, "दूसरा के पति ल का देखत हस पगली, मोला नहीं देखते?" कथे, "नहीं, हम अइसन बात नहीं कहत हन।" काय? हम दूसरा मन के पति ल देखथन महाराज, सोना चांदी हीरा मोती, ये वो सोना चांदी पहिरथे महाराज। अउ ते भी रंग ढंग के हर करा छुनी। कुर्ता मुर्ता नहीं पहिनत दादा, राग ला चुप रे रहता, बड़े बड़े मुड़ी ल पहिरे रहता। हम हमर सहेली कर जाथन, तहन हमर रेपुटेशन खराब हो जाथे। भगवान शंकर कहे, "What is this problem?" बोला, "का प्रॉब्लम हे ना मोर घर वाला ले।" अब दुनिया के पत्नी सोचथे जी, कइसे दाई, मोर घर वाला कइसनो रहे, मोर पति देवता कइसनो रहे, लेकिन सुंदर दिखना चाहिए। नहीं देखो झन हाथ उठा कहो, हमर घर के खसर्रा पानी के रही तब हो चल। कोई कही, ये तो हो गए जिगर, जिगर मन के नहीं होय नहीं। तीमन सोचथे मोर बने मिलेगी के, नान नान नोनी मने मन काबर हे। धोवा धोवा चाउर चढ़ा। अतिक चढ़ा, अतिक लगा दे, यहाँ, यहाँ। ए नोनी मन कम थोड़ी हे, सावन समारी उपास रथो नहीं। काबर का उपास हे? ए दूल्हा मांगे के उपास हे। आहा कंचन दाना भिंगो दी आधा किलो ला, अउ देन नोनी एक कन का भी नहीं चुका। अउ भीतरी में लेगथे, अउ सब फल अपने जमा देथे। कातिक नहाए जाथे, बिहने बिहने 4 बजे रात की। उठो, उठो, जल ज्योति गंगा मोर मैया। फेर आजकल के मन इसना नहीं करे, मैं देखे हूँ, आजकल सब बदल गए। आजकल के मन गंगा मैया नहीं उठाए। त मोबाइल धर के जा रही अउ पचड़ी में बइठ के। त पथरल भाव भक्ति जागी मन में, अंतस में भक्ति जागी इसने में, हैं? टीवी ल देख के सरी चीज ल बिगड़त हे ना, हैं? अउ मान लो बात भगवान शंकर हा सिरतोन में प्रकट हो जाही, माता पार्वती पहली बार उपास रहे रहिसे, ओकरे बाद सावन समारी सप्त ऋषि भेजिस भगवान शंकर हा, जा तुमन पता लगा का हो कहिके। गुरुजी मन बताथे, सप्त ऋषि मन गिस अउ पार्वती परीक्षा लिस, ए पार्वती, ते का देख डरे हस ओकर में, रूप ल बदल के? भूतहा कतर के हाबे, मुड़ी मुड़ी पहिने रथे, न कपड़ा लत्ता पहिने नहीं, अइसे कहिके। त ते का देख के बिहाव करत हस बेटी, तेला बता, एकर संग कइसे बिहाव करबे ते हा? त ओला बताथे, देख नोनी, भगवान शंकर ल देखे हस? पार्वती कथे, ना। नारद बताए, बचपन में एकरे संग बिहाव होइस, हम ओकरे तपस्या करत हन कथे। त ते देखबे त ओकर लजा जाबे, बिहाव नहीं करत हन। हमला कइसनो रहय गा, हम ओकरे संग बिहाव करबो कथे। एमन तिरिक मारथे, परीक्षा लेत गा। ये बता, भगवान शंकर ह तो कपड़ा लत्ता नहीं पहिने वो, ओकरे संग बिहाव करबे, अउ करहा उघरा रथे तेकर संग कथे। पार्वती कथे मन में पहला लड्डू फूटा, मजा आ गया दादा, हम तो ओकरे संग बिहाव करबो। काबर कथे? कपड़ा पहिनतिस, तहां रोज रोज कांचे लागतिस, अउ कांचे धनारन चरा लागतिस, दादा, बने होतिस पहिने ते की। सप्त ऋषि तिरिक फैल खा गे। दूसरइया वाली योजना बनाइस। ते उंकर घर जाबे पार्वती बिहाव करके, त उंकर घर घर दुआर नइ हे वो, खोर्रा म रबे, पथरा म बइठबे, पथरा म सुतबे, पथरा म खाबे कथे। मन में दूसरा लड्डू फूटा, बड़ा मजा आ गया ना। काबर कथे, तिहार बार आतिस, तहन ओला लिपे लागतिस, रोज लिपे लागतिस, बन्ने बनिस नइ हे, हम बने रबो, अइसे कहिके। दूसरा नंबर के घलो फेल खा गे, तीसरइया नंबर के सवाल पैदा करिस, परीक्षा लेता का? त ओकर जाबे ना, शंकर के दाई हे न ददा हे वो, ओकर परिवार कहींच नइ हे, तोर सास नइ रहा बेटी कथे। मन में तीसरा लड्डू पूरा मजा आ गया। बिहाव त सास अउ बहू के टेंशन ताय। बने होगे सास नहीं, हम एके झन रानी महारानी बरोबर रबो, हम दोनों झन मियाँ बीबी राजी क्या करे। अते करबे जब बिहाव हो कथे, त वो आखिरी में किहिस पार्वती हा, ओकर कर घर रहाय चाहे मत रहाय महाराज, ओकर दाई ददा रहाय मत रहाय, वो कपड़ा पहिने चाहे मत पहिने, मोला दूल्हा चाहिए मतलब चाहिए, बात खतम। कइसे किहिस वो? मैं कुछ नहीं जानो, मैं कुछ नहीं जानो, वो कपड़ा पहिने चाहे मत पहिने, ओकर घर रहाय चाहे ओकर दाई ददा रहाय चाहे मत रहाय, मोला कोनो मतलब नहीं है, मोला दूल्हा चाहिए मतलब चाहिए, बात खतम। अब मान लो आजकल शंकर भगवान सही में प्रकट हो जाही, मोर बहिनी हो, नान नान बहिनी मन ला कहत हों, अइसे प्रकट हो कही, मांग ले नोनी, का, मोर हाथ ला मत देखो, मोर हाथ में अइसे कुछ नहीं निकले अइसे। अउ निकलथे भी तुमन ला दिखे नहीं है, ये हमर घर के भर दिखथे। त अइसे कही, त मांग लूं। ले नोनी तोर हिसाब से पति मांग ली, कोई कही, हे भगवान शंकर, मोर तोर असन पति मिले, कोई कही, हाथ उठा के एक झन कही देव। कोई कही? नी कहे। आजकल के मन का मांगी, हे भगवान शंकर, अगर ते हमर से खुश हस, त हमला अइसन वाला पति देबे, जेकर मुड़ी मस्त फूलगोभी बरोबर दिखत रहाय। आजकल इसने वाला लड़का जाथे देखे ला। एक दिन लड़का गे रहा देखे ला हमर गांव में, तो ओकर पैंट ह भोचकत रहा ले। अभी लड़की देखई आई जी, बने ढंग से घलो पहिनना चाहिए कपड़ा लत्ता, लड़की देखे जात हे कहिके। हैं? अइसन तो जमाना हे प्यारे। तब माता पार्वती कथे, हमला बने नहीं लागे, हम सबके पति ल देखथन त हमला बने लागथे, तहू बने पहिनथे भगवान। त का बात हे, त तोर का बने नहीं लागे? मोला सब बने लागथे भगवान, सब बने लागथे। अब देखो, ओकर मेन पॉइंट में, पार्वती मेन पॉइंट कहाँ के देखत रहा? मोर सब बने लागथे देवता, त तोर का बने नहीं लागे पार्वती? ये दे तोर मुड़ी के माला नरी माड़ में हे, तेने मोला बने नहीं लागे। भगवान शंकर जान डरिन कि मोर पत्नी के मन में जिज्ञासा होथे, त ओला कुड़कावे दाई माला धर कइसे? कुड़कई जानता नहीं, कुड़कई, कुड़कई भड़काना हे नहीं। ए माला ल कथस पार्वती, ए मुड़ी के बारे में कथस या, एकर बारे में मत पूछ पार्वती, तोल बताहूं तहां जरब लाग जाही पार्वती से। पार्वती अउ बगवा गे, हाय, अइसे जरब लागथे, बता चलते, बताबे तभे त बनही। अउ नारी देवता अउ भड़के त भगवान शंकर जउन मन आगी जलत तेन घिउ डारे काम करे। ये मुड़ी के बारे में कथस पार्वती, एकर बारे में कथस पार्वती, एकर बारे में मत पूछो, एकर संग तो मोर भारी मया हे पार्वती का। जइसे मया हे कि तन पार्वती के मन में शंका होगे दाई। अउ जहां पति अउ पत्नी के बीच में शंका होइस, तहां रात दिन घर में कूद कूद के झगड़ा होइस। सबके इलाज हे प्यारे, शंका भर के नइ हे। भारी जिद करिस तो नारी देवता हारी, अब्बड़ जिद करिस, बता चे, बता चे, भगवान शंकर उनिस न पुनिस, हर्रस देवता के भर्रस पूजा। ए काकरो मुड़ी के माला नोहे पार्वती, तोर मुड़ी के माला हे। पार्वती सुकुरदुम होगे, अई हम तो जियत हन या, कइसे मोर मुड़ी खावो ते जियत हन, बहुत बड़े बात हे, तोर मुड़ी के। अई त एक ठन हमर रतिस त रतिस भगवान, अतिक अकन ह मोर मुड़ी के माला हे भगवान। हाँ वो, ए 13 मुड़ी के माला हे पार्वती, एकर से पहिली ते 13 बार जनम ले चुके हस, ये तोर 14वां अवतार हे पार्वती। हैं? त तुमन मोर सन बिकट मया करथो ना भगवान, हाँ? तहन मोर मुड़ी निकाल के पहिने हो ना महाराज। त हमू तोर सन बिकट प्रेम करथन महाराज। तहू बता तोर मुड़ी कहाँ हे, हमू पहिरबो। मोर मुड़ी उड़ी नहीं हे, मोरा एक ही मुड़ हे, अइसे मेरा एक ही सर हे। त हमर 13 ठन अउ तोर कइसे अधिक अकन कथे? त ते मर जात पर हम ही काबर मरथन, ते काबर नहीं मरस? त ते मोर मरना खोजत हस वो? नहीं, ते कइसे जियत हस, मैं कइसे मर गयो? त भगवान शंकर किहिस पार्वती, ते राम नाम के महत्व ल कभू नहीं समझे, कभू जाने के कोशिश नहीं करे, तोर मन में अभिमान होगे पार्वती, तेकर सेती ते मर जास। अउ मैं ह राम कथा ल अंतस में बसा हों, तेकर सेती मैं जियत हों। त हमू ल वइसने कर दे भगवान, वइसने हमू ल बना दे प्रभु। तब माता पार्वती भगवान शंकर जी बैठारिस, जान प्रिय आदर अति कीन्ह बाम भाग आसन हर दीन्ह पार्वती। बैठे शिव समीप हरषाई पूरब जनम कथा चिताई। मैं कइसे मरे हों भोला? तब पुराना जनम ल बताइस, सती जनम ल बताइस, तइसे मरे रहेस कहिके, हैं? अब भगवान शंकर किहिस का, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रहिथों माला जेकर नित दिन मैं नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी। अइसे भगवान शंकर हा इही कर बगल में बइठारिस बायां साइड में, अउ पुराना जनम ला बताए के बाद कथा के विस्तार करिस। आवन, पीला बत्ती के संकेत हे, अब सब ले लेवन बिदा। अगर कहत कहत मोर बोली भाखा में काकरो दिल ला ठेस पहुंच गिस होही भैया दीदी हो, एकर बर मैं हाथ जोड़ के सादर क्षमा चाहत हूं। चल एक बार जोरदार ताली आपके गांव का आयोजक समिति बर, ग्राम विकास समिति बर, आदर्श नाट्य कला परिवार समिति बर। बोल राजा रामचंद्र की जय हो। तो चलन एक अंतिम भजन, अब आप सब ले लेबो बिदा। बस जावत जावत कहूं, दिन है तो रात भी होगा, बादर है तो बरसात भी होगा। दिन है तो रात भी होगा, बादर है तो बरसात भी होगा। जिंदगी रही मेरे मानस के मित्रों, तो किसी न किसी मोड़ में जरूर मुलाकात होगा, किसी न किसी मोड़ में जरूर मुलाकात होगा। काबर? हो छइहा भुइयां ला छोड़ जवइया तैं, थिराबे कहाँ रे? छइहा भुइयां ला छोड़ जवइया तैं, सुख पाबे कहाँ रे? मैं हाथ जोड़ के निवेदन करूं सभी मेरे भाई बहनों से, जीवन में माँ बाप कभी पैसे से नहीं मिल सकता, पैसे में कभी आकलन मत, आपकी मातृभूमि नहीं मिल सकता। प्यारे, माँ नहीं मात पिता नहीं देवा, साधु संत करा वही सेवा, जेन के यहाँ आचरण भवानी मानव ते निस्तर सम्मानी। दाई ददा ल जीवन में भगवान मान, दुनिया में रहा, विदेश में रहा, लेकिन आखिरी में जब सोचना हे त अपन गांव के मिट्टी बर सोच। गांव का आदमी खराब हो सकथे, लेकिन गांव के माटी खराब नहीं हो सके। इही माटी खाए हन, इही माटी पले हन, इही माटी लगान, इही माटी पढ़े हन। जब भी करे हम रहे या ना रहे, हमारी गांव की नाम रहे। अइसे काम कर जिहां तोर गांव के नाम उल्लेखित हो प्यारे। क्यों? जो भरा नहीं है भाव से, जिसमें बहती रसधार नहीं, वो हृदय नहीं, वो पत्थर है जिसमें मातृभूमि का प्यार नहीं। बस आप सबसे निवेदन करूं, जेला मैं हर मंच में बोलथों, यदि मैं आप सबले पहिली कहूं कर मर गेंव, अउ कोनो मरे तुमन मोला मरा डरो, मोर ऊपर एक एहसान करना भैया दीदी हो। का? यदि मैं मर जाऊं तो मेरे माथे पर एक पहचान लिख देना, यदि मैं मर जाऊं तो मेरे माथे पर एक पहचान लिख देना, कुछ मत लिखना मेरे दोस्त, मेरे माथे पर मेरा जन्म स्थान लिख देना, मेरे माथे पर मेरा जन्म स्थान लिख देना। बोलिए अपने अपने मातृभूमि की जय हो। पंछी उड़ाथे आकाश, देखे क्षमा करथे वो वास। धरती माए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। छइहा भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। आना प्रभु तैं सत्संग मा आजा, आना प्रभु तैं सत्संग मा आजा, मैं हा तोला बलावत हंव गा, तोर चरण के धुर्रा ला मैं मुड़े म मोरे लगावत हंव गा, तोर चरण के धुर्रा ला मैं मुड़े म मोरे लगावत हंव गा। आना प्रभु तैं सत्संग मा आजा, आना प्रभु तैं सत्संग मा आजा, मैं हा तोला बलावत हंव गा, तोर चरण के धुर्रा ला मैं मुड़े म मोरे लगावत हंव गा, तोर चरण के धुर्रा ला मैं मुड़े म मोरे लगावत हंव गा। माया के डोरी म मैं हा फंसा के, भानी कस बइला पेराए हवं। मोला कभू झन भुलाबे प्रभु जी, हिरदय म तोला बसाए हवं। माया के के डोरी म मैं हा फंदा के, खानी कंडई ला पेराए हवं। मोला कभू झन भुलाबे प्रभु जी, हृदय म तोला बसाए हवं। मोला अपन तैं पुजारी बना ले, मोला अपन तैं पुजारी बना ले, बिनती ला तोला सुनावत हवं। तोर चरण के धुर्रा ला मैं मुड़ म मोरे लगावत हवं। तोर चरण के धुर्रा ला मैं मुड़ म मोरे लगावत हवं। बइठे हवं तोर दुवारी म आके, मोला अपन से उपमा दे। जब तक चलही ये तन के सांसा, माला जपहूं तोरे नाव के। बइठे हवं तोर दुवारी म आके, मोला अपन से उपमा दे। जब तक चलही ये तन के सांसा, माला जपहूं तोरे नाव के। तोर दरस बर तरसाथे नैना, तोर दरस बर तरसाथे नैना, आँखी ले आंसू बोहावत हवं। तोर चरण के धुर्रा ला मैं मुड़ म मोरे लगावत हवं। तोर चरण के धुर्रा ला मैं मुड़ म मोरे लगावत हवं। आना प्रभु तैं सत्संग म आजा, आना प्रभु तैं सत्संग म आजा, मैं ह तोला बलावत हवं। तोर चरण के धुर्रा ला मैं मुड़ म मोरे लगावत हवं। तोर चरण के धुर्रा ला मैं मुड़ म मोरे लगावत हवं। तोर चरण तोर चरण के धुर्रा ला मैं मुड़ म मोरो लगावत हवं। सियावर रामचंद्र की जय। बोलिए सियापति रामचंद्र की।